भूति वैया बाबा असर लगवली काहे भैनिया तना कठोर। ए बाबा कि सब भूति वैया बाबा असर लगवली काहे भैनिया तना कठोर। कि पनिया में खाड़ बाबा लागो ताटे झाड़ बाबा जल्दी से आई भइले भोर। कि पनिया में खाड़ बाबा लागो ताटे झाड़ बाबा जल्दी से आई भइले भोर। कि फल फलहरी से सुपवा सजा के धइले बध्यान सभे आसरा लगा के। कि फल फलहरी से सुपवा सजा के कि धइले बध्यान सभे आसरा लगा के। कि यदि तो गोसाई देर न देहिया का पता थर थर। कि यदि तो गोसाई देर न लगाई देहिया का पता थर थर। कि पनिया में खाड़ बाबा लागो ताटे झाड़ बाबा जल्दी से आई भइले भोर। कि पनिया में खाड़ बाबा लागो ताटे झाड़ बाबा जल्दी से आई भइले भोर। अरविंद राज बबलू जय सवाल कहेले छठ के व्रत कर दुख सब हरेले। छठी माई के महिमा महान है भैया। कि अरविंद राज बबलू जय सवाल कहेले कि छठ के व्रत कर दुख सब हरेले। कि कवना कसूर के जाति हनी बाबा भइल कवन गलती विभोर। कि कवना कसूर के जाति हनी बाबा भइल कवन गलती विभोर। कि पनिया में खाड़ बाबा लागो ताटे झाड़ बाबा जल्दी से आई भइले भोर। कि पनिया में खाड़ बाबा लागो ताटे झाड़ बाबा जल्दी से आई भइले भोर।